ते का बनात हस छोटू आज संडे स्पेशल यार? आज मैं बनात हंव संडे स्पेशल तोर फेवरेट बैगन के भरता। अरे वाह यार, मोर तो फेवरेट है, आज मैं तो ज्यादा खाना खाहूं। अरे बहुत सारा खिलाहूं ना, एकर नाम से मैं आज चावल ज्यादा ही बनाए, मोर भी फेवरेट है, मोला भी बहुत एक नंबर लगथे। और संगवारी, अभी मैं डाले हंव प्याज, टमाटर, हल्दी, मिर्ची, धनिया, नमक, सब चीज डाला है। और एला उबाले के बाद में देख सकत हो, अभी एला डालत हंव मैं बैगन ला उबाल के बढ़िया से। कौन कौन के फेवरेट है बैगन के भरता, आप मन कमेंट करके जरूर बताओ। और ये बन जाही, ओकर बाद तो का ही बात है, उबाल देथे तो एक नंबर हो जाथे जी ये। हाँ, कई झन मन ना एमा आगी में सेक के भी बनाथे, लेकिन हमन ना उबाल के बनाना ज्यादा मोला अच्छा लगथे। सेके वाले में थोड़ा जले जले असन लगथे। संगवारी हो, काकर काकर फेवरेट है बैगन के भरता, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। और देख के मुंह में आप मन की लार आत होही ना, पानी आत होही ना, आ जा, आ जा, थोड़ा कटोरी पकड़ के दे दूं आप मन ला भी। भले हमन कम खाबो तो का होगे।